नाज़रीन, बौदर फार्म लॻ ॻोठ मानो बोड़ो जी रहवासन 7वीं क्लास जी शागिर्दियाणी प्रेमला बाई पुरस्रार बीमारी में मुब्तला है। संदसि वारसन सिंध हुकूमत ऐं सॾंदी वारनि खे इलाज लाइ माली मदद जी अपील कई आहे। रिपोर्ट करे रहियो आहे जानिब दिलवाणी। बौदर फार्म लॻ तालका उमरकोट जे ॻोठ मानो बोड़ो जे रहवासी 7वीं क्लास जी शागिर्दियाणी प्रेमला बाई धी पांचो भील पुरस्रार बीमारी में मुब्तला। प्रेमला जे घर भातियुनि ॿुधायो त 2 महीना अॻु असांजी न्याणी स्कूल खां वापसि घर पहुती त ओचितो संदसि हेठियों धड़ कमु करणु छॾे वियो। न्याणी जे इलाज लाइ वसा आहेर कोशिश करे पहिरीं कुनरी इस्पताल दाख़िल करायो, जितां डॉक्टरनि मीरपुर ख़ास ऐं हैदराबाद इस्पताल खां बाद में कराची इस्पताल रेफर कयो, जिते डॉक्टरनि न्याणी जे इलाज लाइ 12 लख ख़र्च ॿुधायो आहे, जेको असां पौरहितनि जे वस खां मथे आहे। न्याणी जे घर भातियुनि वज़ीर आला सिंध अक़लियती अॻुवाणनि तक जे चूंडियल नुमाइंदनि ऐं वस वारनि खे अपील कंदे घुर कई त नोटिस वठी न्याणी जो सरकारी ख़र्च ते इलाज कराए मासूम शागिर्दियाणी जी हयाती बचाई वञे। मुंहिंजी पोटी आहे प्रेमना लालो आहे, हू आई घरे कड़नि सां हेठि मानी खाई उथिया जे न, पोइ खणी वियासीं मीरपुर वारनि चयो हैदराबाद वठी वञो, हैदराबाद वारनि चयो कराची वठी वञो, पोइ हुतां वञी सिविल में दाख़िल कई आहे। नेठि डॉक्टरनि चयो हिन जो घटि में घटि 12 लख ईंदो ख़र्चो। असां ग़रीबनि हेतिरी मदद हुई जेका से माल ढोर ढगी विकिणी, हू पूराई करे हाणे सरकार खे अपील करूं था त असांखे मदद कनि, छोकिरी जी जान बचाए। ए बीमार थी दे खणे कुंडली जा उहा हथ कढिया, उहा ले गया मीरपुर में उहा को हथ कढिया, लेटर लिखे ॾिनो, बड़े हैदराबाद गया, उहा दवा को लगी हिन कराची में 2 महीना थिया कराची पई असे मिसी कर पैसो को सरकार बेचारी मदद करे नियाणी थी सतकुरा नियाणी है, असां कने कंहिं को है बुखिया ऐं मुगाड़ा। असां छोकिरी है प्रेमला नालो है, 7 क्लास पढ़ियल है, ऐं बीमार जाम थी है, कराची ले गया माल तो असां कुल वेचे इलाज करायो, असां कंहिं को बच्चो कुछ मदद करो। असां निकरी हुआ ठीक हो, 7वीं क्लास में थी, बेचारी बीमार थी, या ले मीरपुर गया, मीरपुर से ले हैदराबाद गया, हैदराबाद से खणी कराची गया, 2 महीना थिया ठीक को नहीं है, बेचारा खर्चो को बेचारा गरीबां कने। प्रेमला भेण आहे ऐं स्कूल वेंदी हुई, मूंखे ॾाढी ख़ुशी थींदी हुई, ऐं इन जे करे ही त घरे आई रोटी खाधी, रोटी खाए पोइ उथा में कोन, हाणे उनजो रत बि बंदि थी वियो आहे, अचो जुज़ो चवनि था। हिननि खे कुंडरी वठी विया, कुंडरी खां पोइ वरी मीरपुर वठी विया, मीरपुर खां हैदराबाद लेटर ॾिनो, कराची के सिविल अस्पताल में पहिरीं जना में हुई, जना खां उन्हनि वटि बेड कोन हो, बेड वरी वियो सरकारी उते दाख़िल आहे। अदा महिरबानी करियो, असांजी छोकिरी खे बचायो ऐं उनजी जान बचायो, ताकी असांखे बि ख़ुशी थिए।